नमस्कार भैया लोग। तो अब खा लेना होली के मिठाइया ये साली, चढ़ जाना पीठे से पिठैया ये साली। खूब तो ये खेसारी भैया आपके साली तो पिठैया चढ़ के आ होली मनावतारी। बाकी क्या बताएं ये भैया लोग, जब से ये गाना मार्केट में आइल बनू जीजा साली के पूरा टेंशने खत्म हो गइल बा। जीजा अपना साली के पिठैया चढ़ा के ऊ ना बढ़िया से होली खेलावत तारे, पूरा साल भर उनकरा यादें रही। पूरा होली के मजा पिठैया चढ़ा के अब खूब नु लेता रहे। बाकी पहले होली खेले में बड़ा परेशानी होता रहे। साली लो एकदम अपना जीजा से डरे भागत रहलू। काहे से जीजा जी आवस नु तो कहस कि ये साली चढ़ जाना कोरा आ रंगे दो अपन टिकोरा। का बताई ये भैया, जीजा जी के ये ऑफर सुन के साली टेंशन में पड़ जात रहली हलू। एकदम छाती पर हाथ रही कहिलो जीजा जी होली खेले आइल बानी कि मौका के फायदा उठावे आइल बानी। बाकी अब कौनो टेंशन नहीं खे। अब तो साली के पिठैया चढ़ा के एकदम साफ सुथरा होली मना लेता रलो। एकदम चपले रही खेसारी भैया, रोइए दाया से जीजा साली के सब कष्ट दूर हो गइल बा। आना तो पहले तो पटका पटकी वाला होली होत रहल हो। साली जी कब होली खातिर तैयारे ना होत रहली हो। बाकी अब कोनो टेंशन के बात नहीं खे। सालियो जी पिठैया चढ़ जातारी, दबा के होली के मजा उठावतारी। हमहू जातनी ये भैया लोग अपना साली के लगे, उनकरा के पिठैया चढ़ा के हमहू होली खेल लेम। आज 2 साल से कहत हार गइल बानी कि ये साली आवा ना होली खेले ले हल जाए। बाकी तैयारे ना होत रहली हो। बाकी आशीर्वाद बा खेसारी भैया के, जब से उनकरा के ईयरफोन में ई गानवा हम सुनई में एकदम गदगद हो गइल बारी। आ होली खेले खातिर 4 दिन पहले ही से हमारा घरे चली आइल बाड़ी। आ रोजो कहेली कि जीजा जी पिठैया वाला होली कहिया होई। उनकर ई बतिया सुन के हमार मन एकदम गदगद बा। चलत तनी ए भैया हमहू पिठैया चढ़ा के रंग लगाए और होली के मजा उठाए।